जगे जपी। जो आकाशवाण भजन बोलो, फिर भी हा, काई केरोच? देखो, ज्ञानी ती ज्ञान लेलो। तम आमेले छो, भक्ती तांडो तांडो हिंडरे छो कच। देख साब, आपण जको अब ठाल ठाल हिंडरे छो, आकाशवाण जको पूरा कर्नाटकेर आपण वर्ल्ड गायक छ। गायक छ। हा। काई चा जको वाते मन पूछो। अरे, मजा जोर का। मजा जोर का ना। तेरे संसार बिघडो तो भी सुधार। सुधारसू। दारू लग तांडे गोरली मोरली येतो त्याच्यात करो। जना काई कचा? हा। मारे याडी रे घरेती, हा, लाई रे पना ए पिले ताणी हिजाडो सुतो झाला। मारी याडी रे घरेती रे, लाई रे पना। हा, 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 हा। मना, हा। म कन्या छोरी चाटेन, तोन बेटा जणाय म हेटेन। हा। ए, बेटा जणायची हाव। पण बेटा, हा, कतरा धान तार कन वेतो, अरे वा, अन कतरा धानेती मार कन आयो। म पूछू छु तोन, अब केतो जाणो मन तू। हा। तू बेटा जणायची खरो, पण बेटा कतरा धन वेतो, तार जांगेम कतरा धन वेतो, अन तार पिंडीम कतरा धन वेतो, अन मार जीवे मातानी कतरा धनेम आयाच, कतरा धनेमा लट्टा फुटेच, कतरा धनेमा नाक फुटीच, कतरा धनेमा आंगळी फुटीच, कतरा धनेमा ई जीव फुटोच, ओर पच म बेटा जणी छु रे, तिक्का ए अनाड़ी। केवढी आजोरी भजन बोले ती पब्लिकेमा मोटो उकेची काय? अरे वा। ए, हा। छोडू कोनी रे तारो पदर। तारे गरुडो नु तू खबर। दुसरे गीत शिकले तानी तांडो तांडो हिंडरे चोक लागो। ए, तू कुणसेर गीत बोलोची है, आता बेस भजने कन। तार बापेर घरेती भजन शिकोची का? दुसरे भजन लेले जाय तांडो तांडो हिंडरे तो तासरीक असा हजार तांडो हिंडे आयचु रे म। तासरीको अन्नारी भजन करी मत इटो गाव। साथेमा मोठ मोठ गावण्यार साथे बोली आयचु। इज्जतेती भजन बोलतो, वो इज्जतदारी कच। अगर बगर भजन बोलेची। ई कच, ऊ कच, तोन भजन कतरा आवच उतरा बोल। अन अगर हमून आवच तो आवच कचा। तारना येमाती ओमा, ओमाती येमा कागरे घुसेरो। तांडेवाळेन जो केरो, जतरा आवच उतरा बोलेरो। खोटो बोलतानी मोटो होऊ शकेची काय रे? लबाडी छे बस। सारी देशेम लबाडी केतानी तो आता तो मोते पडी वाते करन हमार मुणा रिसाई नी गई। सारे गारू रोलू चोखा बारा। मनक्या पेदा वेणो को तो हनुसे। तू पेदा वेगो एक 100 रुपये दिनो, से के दिनो, पण पेदावो जको दाड़ो कुणसो? हा। कत पेदावो छी? पण तार आंग म पेदावे मेली छू। मारो नाम से शैली कुमारी करन। हा। शैली कुमारी मारो नाम से। अरे वा। तोन म पूछरी छू, ए माटी, तू जलम लीधो छी, पण कना जलम लीधो छी? अरे वा। कुणस तारीख वेती, हा। कुणसो दाड़ो वेतो, अरे वा। पण तू चुटकी मारो तो। तार तू बजाय रेती। तार तू चुटकी बजाय रेती। उंदार मन का भेळो छी? अरे वा। अब बाई पूछच, ए बाईरो उत्तर तू देणो पड़े। तू रे। अनाड़ी न रे वाता काळे रे, अना देखा जोशी काळे करे। तार बापेरो नाम काई छ? तू कत जलम लीधो छी, तू जलम लीधो नाम काई पड़ो छ तारो रे? माटी। अरे वा। तोन माटी बाई, उंगरे माई करुवे बाई बाटी, ई मांगतानी खवाए, ई जरा माटी। बाई, घरे माई करू म नरमी नरमी बाटी। जना ई मांगन खायवाळो। हिजड़ा माटी। हा। शरम छुट्टी कोनी काय तो? आओ, पण ई शरीर जो जलम लेरो छ, हा। ये शरीर माई भिया कतरा प्रकारेरो शरीर छ। हा। हैं? अरे वा। कतरा प्रकारेरो, एमा आपणो काई छ? हा। एमा नाड़ी कतरी छ? हा। एर माई अरे वा। कुणसो कुणसो देव बेटो छ। अरे वा। ओतेती भजन बोल, ओतेती रा। म मुळस्तम कतो मानूनी। हा। का? मुळस्तमे मा तू 800 रुपये के देसी। अन येन घडो, ओन घडो, ऊ कोनी, ई जीव कतेती पेदावो, पण पेदावो जना कुकु जलम लीधो, कुकु रा। ये जीवेन जलम दिनो रे कु। ये जलम दिनो की। हा। मुळस्तमे मासे, मुळस्तमे के देरेस भिया। अनु किदो, ई किदो, वरस किदो, घंटा किदो, घड़ी किदो। हा। ऊ कोनी? हा। ए पहिलो प्रथम पाच तत्व छ, पाच तत्वेती, हा। असे 25 व्यवहार छ। 25 व्यवहार निवगाजी काय आगे वाळो छ? ओ, पाच तत्व जलमा दिनो रे। 16 शास्त्र पुराण वदमेलो जको माणस, फिर भी हम जो पुराण वदलेन आमा जको पुराण अत मळेनी। हा। अन वत आपण वदलेन आमा हनु मळेवाळो छे करतानी, आज देखलेन आमा जो पुराण दुसरो छ, हा। लगा नाके जो पुराण दुसरो छ। का खर वात केणो? झूठ वात केरे का? हम कती जमाचा पण खर वात हमार मनेती पुराण उठले जाचा। हम देखलेन आये जको एक छ, लगाडे जो एक छ। ओर सारू भिया, हा। जलम बोलस तमे माई काय केगो बे? माई येन जलम दिनो, वोन जलम दिनो को तो मानेवाळो छे मा। का शरीर अबे जलम वेरो छ। हा। पहिलो प्रथम, हा, पहिलो प्रथम शरीर जलम वेरो छ। ई शरीर कूं करन जलम लिदो छ करन पूछू छु। जलम। जना बाई, हा। माटीन पुसरीच बाई बा। पाच तत्वेती 25 कूं वेगे। हा। अरे, जीवेर माई कुणस कुणस नाडी छ, कुणस कुणस नाडी कत घालो छी, पण ई बाई पूछेवास बाई रे। उभी रे, एकांड पेरी बाई। उभी रे, एकांड पेरी विनी बाई आपण चालू भजने माई 21 रुपया सबरे बेटा सबरे सेवालाल याडी मर्यामा ओरे घरे माई धन देणारी गण धन्यवाद भिया। मैं उभी रे अखंड पायरी पर। अरे वाह। आओ, मैं उभी रे अखंड पायरी पर। मैं उभी रे अखंड पायरी पर। ई जीव छ आपणो। हा। साहेब, आपणो जीव छ, ये जीवे माई हडका कतरा छ, मांस कतरा छ, अरे वा। येर माई जको आपण भेजो कतरा ग्राम छ। हा, कुणसी कुणसी नाडी छ। कुणसी नाडी छ, अन माणस जलमो लिदो जना, या, येसे जलमेन आरे छ, आपण कुणसे जागे, ये छातीर कतरा हडका छ, पुटेर कतरा हडका छ, अरे वा। अन लवांग एवढा को हडका कत छ आपण जीवेमा। ई बाई क्वेश्चन पूछती जावच। अतरा दार तो मुळस्तमेर बोलते आरे छ। हा। हा, ई बाई दुसरी छ, आपण माते माईरो भेजो कतरा ग्राम छ? अरे वा। अन सेती घट्ट हडका कत छ आपणे मा। हा। करन ई बाई पूछेवास बाई रे। अन तू, आपण एकदम जको 5-0 जलम दिनो, 800 रुपया जलम दिनो, 800 रुपया 5-0 जलम दिनो, काई एकलो वेतो काई? हा। पहिलो 5-0 केगो तो बे। हा। आधी शून्य, पहिले का पडे लागो आधी शून्य? आधी काई वच? हा। बाई वच। म छे जू शून्य कुवान पडे? म छे जू पहिलो नामज मारो छ आधी शून्य। अरे वा। पहिला तारो नाम रे नी सारी शून्य। आधी शून्य का पडगो? आओ, मारो नाम तारे सोबत गणाई रे माय। मारो नाम तारे सोबत गणाई रे माय। अन कती भी भजन बोलो, भजन करी। घमंडेती भजन मत बोलो। राम नामेर भजन सही। अरे वा। येमा घमंड करेवाळे घमंड घण तूट मेली आकाश। अरे घमंड करगो रा। आचे आचे घमंड करन डगर गे माय राम नामे माई। अरे वा। घमंड घण तूट गी छ का? हा। मज राजा मज हुली न केणो। अरे वा। ताती पेदा वेगे छ जी आचा, जी आचा रा। म्हणून भिया, हा। एवढी बाई पुसरी छ। अरे वा। तार आंग तू तो कविल्या। हा। स्वरूप लिदो छी बा। हा। पण तार आंग मारो नाम शैली कुमारी करन छ। अरे वा। तोन म पुसरी छु, ए देवा, तू जलम लिदो छी, जलम कु लिदो? तार आयुष्य कतरा, तू कतेती जलम लिदो छी? अरे वा। जलम लिदो। आग कुणसे दिन काई दाड़े तू जलम लिदो छी? काई करे? तारो पतो अब काढू छु रे माट। तारो पतो अब काढू छु रे माट। पहिला बी पूछगी ती बाई। हा। मन धणी, पाच से धणी करन बी केगी ती। हा। जेर पछ वाया कर केगी ती तोन। अरे वा। सराण्या, हांगेर डबा। हा। अजी काय काय इकडे? सराण्या? हांगेर डबा कच। हा। असे धणी बोरे कांडा कच। हा। असे धणी रिये। ये धणी कोनी? हा। असे धणी रिये कच। ये से धणीन गणान वाया कर रे, तोन मरद माटी कू छु म। असे हांगेर डबाती धणी रिये का? हांगेर डबा कधी धणी रिये काय भिया, कोई सांभळो भजन। कन्ना कुण सांभळे तर कुण सासे करे? हा। हांगेर डबा भजन। अरे भिया, हम अतरा वाईट शब्देम जामानी, जे देवेर रूपेम भजन बोलाचा, पण आज बोलेर कारण आन पडित करन बोलाचा, अतरा वाईट शब्द भजन बोलानी हमा। भिया, हा दादा, समाव। करतानी ना, अब एकदम तू आंग घडतो डगरगो छी, पण मन लारती पुसरी तू कु घडो, ओर आयुष्य वेते काई। हनोज आज बोलो वेजास काय भिया? एक देवळ बांधू कतो यार भाटा कते कतेती जो मंगाणू। जना ई देवळ बांधच। पण तू 800 रुपये लिदो छी कतो काय खायर वाते की काई? कोनी। हा? ओर आयुष्य हमून होता, हमून रे। छोरा बेटिया, तारे गेमा बाई रो फेटिया रे। तारे। म येन कोनी केरी बाई। हा। हो। अरे वा। मार फेटिया पेले जाणे हिंडो जना येन फेटिया केरी। छोरा एटिया तारे गळेमा बाई रो फेटिया। हा। हो। हा। जना बाई कच जी। अरे वा। काई कच? ये माराच्या तेले बाई तेलेमा। येना जलम दिनी तू मारे मेलेमा। पण मार मेलेरो जलम कर मेली छु रे। तू छेई जू म बेटा जन्मेली छु। तू छेई जू रे। माटी चावचा, माटी छेई जू म बेटा जनम तोन दे मेली छु रे। कुण? म जलम दे मेली छु केन? मार मेलेरो सेवालाल छ, मार मेलेरो गणपती छ। हा? वो सर्व कुछ म। ए मारा जाता हुए बाई तेलेमा। तो माटी एकच नाहीये। हा, मोठे मोठे। मोठे मोठे। तिन्ही देव। मार नामेर का तपकी भीमा नायक कन काई वेतो कोनी का? वेतो कोनी काई। हा? भीमा नायक कन काई वेतो कोनी काई मार नामेर तप किदे? हा।